और चलिए अब कुछ छत्तीसगढ़ की खबरों का रुख करते हैं। दुर्ग से बड़ी खबर है, जहां पर बच्ची के साथ रेप और हत्या का मामला। इस घटना के विरोध में आज कांग्रेस की ओर से प्रदर्शन किया जाएगा। कार को आप देख पा रहे हैं पीछे, CG 11 AX 2219। इसी गाड़ी के अंदर से एक 6-7 साल की बच्ची की लाश मिली है। शॉर्ट पीएम रिपोर्ट में बात स्पष्ट हो गई कि बच्ची के साथ में सेक्सुअल असॉल्ट हुआ है। हम लोग जेल जाने को तैयार हैं, अगर प्रशासन हम लोग को जवाब नहीं देती है, प्रशासन कुछ कार्रवाई नहीं कर पा रही है, तो हम लोग हत्या कर देंगे, हम लोग जेल काट लेंगे। क्या, सुनिए ना, क्या हुआ था? अभी आप लोग क्या चाह रहे हैं? एक मिनट, एक मिनट रुको ना, एक मिनट रुको। मेरे घर वाले और जो मेरे बच्चे के साथ करे ना, मेरे साथ ऐसे करे। नहीं। और मेरे भाइयों और बहनों, मेरे बंधुओं, करा दरा बलौदाबाजार के नाम ला चेंज, बन गया महान, बना दरा 10 प्रकार के उटपटांग रील, हो गया फेमस। अगर कॉमेडी वीडियो अउ आईपीएल देखे ला थोकस फुर्सत हो गए होही, त तुमन के 5-10 मिनट थोकस कीमती टाइम लेना चाहत हूँ, बस 5-10 मिनट। अभी चलत रहिस नवरात्रि सीजन, त तुमन ला पता होही कि बहुत झन उपवास वगैरह रथे, खास करके घर के स्त्री मन कुछ मनोकामना वगैरह मांगे रथे या फिर अपन कुछ पाप ह कट जाए करके उपवास रथे। नवरात्रि के पूरा 9 दिन देवी माता के पूरा नौ रूप के पूजा किए जाथे अउ लास्ट के दिन नवकन्या भोजन खिलाए जाथे। नवकन्या म का होथे? नान नान छोटे छोटे लइका मन ला, ओमन ला देवी स्वरूप मान के ओमन के पैर ला धो के पी के नाना प्रकार के ओमन ला भोजन कराए जाथे, ताकि देवी माता ह खुश होवय करके। हमर छत्तीसगढ़ के दुर्ग जिला से ऐसे मामला सामने आए हे, जिहां एक 6 साल के बच्ची, जे ह नवकन्या भोजन करे गे रहिस हे, ओकर साथ दुष्कर्म करके ओकर लाश ला कार म रख दे रहिस हे। कार को आप देख पा रहे हैं पीछे, CG 11 AX 2219। इसी गाड़ी के अंदर से एक 6-7 साल की बच्ची की लाश मिली है। देखा, आए दिन हमर भारत देश में बहुत रेप कांड होत रथे अउ हमर छत्तीसगढ़ में भी बहुत रेप कांड होत रथे अउ हमर देश के न्याय व्यवस्था अतना खराब है ना कि ये सब चीज के लिए कोई कड़ा नियम नहीं है। मोला दुख ये बात के नहीं है कि हमर देश के न्याय व्यवस्था खराब है, मोला तो दुख ये बात के है कि नान नान लइका मन एमन के का बिगाड़े रथे या फिर ओमन से मन ला का मिलथे। 6 साल के मासूम लइका जे ह अपन सग्गे चाचा के यहाँ नवकन्या भोजन करे गे रहिस हे, उहें ओकर साथ दुष्कर्म हो गे। अउ जांच में पता चले हे कि ओकर सग्गे चाचा ही ए घटना ला अंजाम दे हे। बतावा, इंसान के मानसिकता कतना खराब हो चुके हे। देखा, जब एक लड़की के होथे ना, तब पता नहीं हो का का दर्द से गुजरत होही। बस के बात करत हों ना मैं, यहाँ एक बच्ची, ओकर जगह जगह ले सिगरेट के दागे के निशान मिले हे। यहाँ तक कि ओकर प्राइवेट पार्ट में एसिड डाल दिए गिस। बताओ, इंसान ह हैवानियत में अतना आगे जा चुके हे ना कि हैवान ह भी एमन के हैवानियत ला देख के ना शर्म के मारे मर जही। हमन ला कहूँ जगह छोटे से भी खरोच आ जाथे ना, तो हू, आह करत रथन। सोचा, ओकर चमड़ी तक ला भी ना उखाड़ दिए गे हे। 6 साल के बच्ची कतना तकलीफ से गुजरिस होही, कतना तकलीफ से। जांच से पता चले तो हे कि ओकर चाचा ही दो तीन झन कर मिल के ये घटना ला अंजाम दे हे करके, लेकिन ओकर घर वाला मन, जो लइका के माता पिता हे, ओमन सीबीआई जांच के मांग करत हे। यह है। बच्ची के चाचा पर लगे दुष्कर्म और हत्या के आरोप को परिजन गलत ठहरा रहे हैं। पीड़ित बच्ची के पिता का कहना है कि भाई ने ही उनके बच्चों को पाला है, ऐसे में भला वो ऐसा कैसे कर सकता है? बच्ची की मां ने भी कुछ संदिग्धों का नाम बताते हुए पुलिस पर गंभीर आरोप लगाए और सीबीआई जांच की मांग की। मेरे भाई कैसे हो सकता है जी? नहीं हो सकता मेरा भाई, क्योंकि वो शुरू से, बचपन से वो पाला है। हम तो काम में चल देते थे, तो देखभाल पूरा, मेरा भी एक छोटा बच्चा है और है उधर, वो दोनों को वही खिलाता। ओमन के कहना है कि लइका के चाचा ला जबरदस्ती ये सब चीज में फंसाया जात हे। वहाँ के पुलिस वाला मन के कहना है कि हमला जांच पड़ताल में पता चलिस हे कि लड़की के जो चाचा है, ओइच मुख्य आरोपी है करके, लेकिन ये बात के कोई पक्का सबूत नहीं है ना कि ओइच आरोपी है करके। सवाल भी बहुत सारा है यहाँ कानून व्यवस्था अउ हमर सरकार के ऊपर, अउ कई प्रकार के खुलासा भी हो सकत हे अगर अच्छा से जांच पड़ताल होही तब। अब यहाँ होथे राजनीति के एंट्री। कहीं भी लड़ाई झगड़ा होत रहे या फिर हमन जाति पाति के लड़ाई झगड़ा करत रही या फिर ऐसे घटना होवय जेकर से इंसानियत ह ऐसे ही शर्मसार होत रहे, त यहाँ नेता मन के एंट्री नहीं होही, ऐसे तो बात बनबे नहीं करे। अब यहाँ चलत हे भाजपा के सरकार, त सब कांग्रेस वाला मन आंदोलन करत हे। ओमन भाजपा के सरकार के ऊपर सवाल खड़ा करत हे कि कोई कदम नहीं उठात हे करके। चल, मैं मानत हे कि सरकार ये चीज में एक्शन नहीं लेथे या फिर हमर देश के न्याय व्यवस्था खराब हे, लेकिन एमन ला हर जगह राजनीति घुसेड़ना जरूरी हे का? जेमन राजनीति करथे, इंसानियत उहू मन के में खतम हो जाए रथे। ओमन अपन आने वाला टाइम ला देखथे कि कैसे भी करके यहाँ जो प्रेजेंट में सरकार हे ओला गिरई, कुछ भी मुद्दा अगर खड़ा होथे तो ओमा सरकार से सवाल खड़ा करी और वो चीज ला, सरकार ला गिरई, त आने वाला टाइम में हमर राज करबो करके। तेलंगाना में तो कांग्रेस के सरकार हे, तब एमन कहाँ रहिस हे जब उहाँ के अभी जंगल मन ला काटत रहिस हे? जाके करतिस ना आंदोलन। ध्रुव राठी उहाँ के सरकार के ऊपर मतलब सवाल खड़ा करके वीडियो बनाइस, कांग्रेस के ऊपर सवाल खड़ा करिस, त तुरंत एक्शन लेथे, तुरंत। जब कोई भी सोशल मीडिया इन्फ्लुएंसर ह सरकार ऊपर सवाल खड़ा करही या कोई भी चुटकुला मार दिही आपत्तिजनक, जेकर से हमर संस्कृति ह खराब होत रहे, जैसे रणवीर इलाहाबादिया जोक मार दिस बेचारा, बहुत बड़े अपराध कर दिस, ओकर ऊपर तुरंत कार्यवाही होइस। ओला ऐसे मतलब जेल में ऐसे पकड़ के ले जात रहिस हे जैसे बहुत बड़े गुनाह कर डारिस। ओकर पासपोर्ट तक ला जब्त कर लिए गे हे, जैसे कि बहुत बड़े देशद्रोही हे। नहीं, कहाँ भाग के जाही ओहा? एक सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हे भाई ओहा, ओकर कमाई के जरिया ही वीडियो बनाना हे, मतलब वीडियो बनाही त ओहा पैसा कमाही, न कहाँ भाग के जाही ओहा, वीडियो ही तो बनाही ना। और बात आई जब एमन के कानून व्यवस्था के, त सरकार कोई जवाबदारी नहीं लेगा भैया, नहीं, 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 नहीं। तुम लोग साले चाहे मरो, लड़ो, पड़ो, चाहे कहीं भी रेप केस हो, हमें क्या, हमें तो बस राजनीति करना है। कोलकाता में रेप कांड होइस एक डॉक्टर के साथ, कुछ होइस ओकर? न्याय मिलिस ओला? दब गे भाई केस ह। हमर छत्तीसगढ़ के पत्रकार हे मुकेश चंद्राकर, वो तो फिर देश के लिए लड़त रहिस हे। एक ठेकेदार के सड़क घोटाला के पर्दाफाश करिस, मार के फेंक दिए गिस, न्याय मिलिस ओला? अभी 6 साल के बच्ची के साथ अतने बड़ा हादसा हो गे, बिना कोई जांच पड़ताल के, करिस होही थोड़ा बहुत जांच पड़ताल, ओकर घर परिवार वाला मन ला उठा के ले गे। काबर? करत होही कोई राजनीति। बच्ची के माता पिता मन सीबीआई जांच के मांग करत हे, काबर नहीं करवात हे सीबीआई जांच? लइका के जो चाचा हे सोमेश यादव, जेला आरोपी करार दिए गे हे, ओला ओकर कोई भी फैमिली वाला मन करा मिलन नहीं देथे। काबर नहीं मिलन देथे? भैया, यहाँ बड़े बड़े घटना होथे, ओ मन ला तो न्याय नहीं मिल पाथे, त ये तो फिर अभिनेता मन ला राजनीति करे के मौका मिले हे, ओमन तो करबेच करही। कांग्रेस के सरकार रथिस हमर छत्तीसगढ़ म, त भाजपा के मन राजनीति करथिस, अउ अभी भाजपा के सरकार हे, त कांग्रेस के मन राजनीति करही। न हमन कुछ कर सकी, न तुमन कुछ कर सकिया। बस ऐसे कुछ दिन न्यूज वगैरह में चलही, वीडियोस वगैरह ऐसे देखिया, तहाँ ले केस दब जाही। आरोपी मिल भी जाही, त ओकर ऊपर कड़ी कार्यवाही नहीं होवय। अभी कुछ दिन पहली कंट्रोवर्सी चलत रहिस हे के करण किरण वाला, मया बिना रहे नहीं जाए मन के जो पिक्चर आ रहिस हे, त हमन कुछ झिन जेमन यूट्यूब में रोस्ट करथन, ओमन रोस्ट वीडियो बनाए रहेन। त एमन वीडियो बना के डाले रहिस हे कि मोर इज्जत ला उछालत हे, का मोर इज्जत ह अतना सस्ता आगे करके। त अभी काबर नहीं आत हे तुमन के वीडियो ह? यहू में कम से कम रो रो के वीडियो बना दे एक्टिंग करके। हमर छत्तीसगढ़ के इन्फ्लुएंसर मन ऐसे हे ना कि ये मन ल बस अपन आप से मतलब रथे। अगर हमर छत्तीसगढ़ में कुछ मुद्दा होत हे या फिर कुछ घटना हो गया ऐसा जो अभी होइस हे, त एमन के एक ठो वीडियो नहीं आए। अगर कहूँ ये मन ल रोस्ट कर दिस, त ये मोर इज्जत ल उछालत हे, मोर इज्जत ह अतना सस्ता हो गे, त ऐसे नाना प्रकार के बात चलही एमन के। नहीं, सोशल मीडिया में आए हा, सोशल मीडिया में हावा, त भाई दू शब्द बुराई सुने बर मिलही, दू शब्द अच्छाई सुने बर मिलही। खैर बस अब देखा लइका ला न्याय मिलत हे कि नहीं मिलत हे, तेला जांच कमेटी टीम बैठाए तो गे हे। आज के लिए अतना ही, मिलथन अगले वीडियो में।